जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आप मन मोला हमेशा पूछव कि दीदी तोर गांव कोन गांव हे, डिटेल में बता करके। तो हमर गांव हरे ठकुराइन टोला अउ जिला हे दुर्ग अउ तहसील पाटन। तो हमर गांव हे ठकुराइन टोला अउ आज हमन ह जात हन, हमर गांव के ओ पार जस्ट खट्टी हेवे, खट्टी गांव 2 किलोमीटर के दूर में खट्टी गांव हे। तो संगवारी हो, अभी हमन ह हवन हमर गांव के पुल में, अउ ए देख सकथो नजारा ला, ए हरे हमर मंदिर, जेन ला मैं ह देखाए भी हव आप मन ला पहिली। तो ए हरे हमर गांव के मंदिर, शिव मंदिर हरे। तो हमर गांव के नाम हे ठकुराइन टोला। अरे हो, देख सकथो, एकदम मस्त नजारा हे हमर गांव के, आप मन भी घूमे बर आ सकत हो। डेम हे। संगवारी हो, आज हरे 12 जुलाई, तो आज हरे रथ यात्रा। तो रथ यात्रा के दिन हमर मामा यहाँ पूजा होवत हे, तो पूजा में जावत हन। हमर माँ के ममा गाँव हरे खट्टी हा। तो ए दे मैं हा, माँ है, अउ हेबे मोर भतीजा हा। तो बने रहू। तो संगवारी हो, आज हरे रथ यात्रा के दिन। तो रथ यात्रा के दिन भगवान जगन्नाथ आप मन के जीवन म सुख समृद्धि बनाए रखे। आप सब ला रथ यात्रा के बहुत बहुत बधाई। तो हमन ह जाथन खट्टी, अउ बने रहू लास्ट तक, पूरा नजारा ला दिखाबो कि हमर खट्टी जात ले कतना टाइम लगथे। अभी हमन ह पैदल जावत हन, 2 किलोमीटर के दूर में हेवे खट्टी। ए दे हमन ह पुल ला पार कर चुके हवन, पुल के जस्ट ए पार हे हमर मामा गांव, तो ऊंचे जावत हन। तो संगवारी हो, हमन ह आ गेन परसदा के कछार में। हमर मामा मन परसदा के कछार में रथे, तो वही कर आहन, जेकर हे बड़े जन बर के पेड़ हवे, तेकर आहन। जब हमन छोटे रहे हन, तब पुल नी बने रहिसे, तो डोंगा में चक चक के आवन इही पार खेले बर, अउ पिकनिक मनाए बर भी एकर बहुत बार आए हवन। तो बहुत ही ओ वाला नजारा याद आवत हे, हमर जो पुराना जो बचपन के दिन रहिसे, ओ याद आवत हे, हमर स्कूल जीवन हा। तो इही कर आवन हमन हा पिकनिक मनाए ला। एकदम नोहरहा असन हो जाए पार आना। अउ अब जब से पुल बने, तब से तो आना जाना लगे रथे। पहली जब पुल नहीं बने रहाय ना, तो बहुत ही ज्यादा हमन हा, मतलब, एकदम बिछलत बिछलत आवन, एकदम ज्यादा काई रहाय नीचे में, तो बिछलत बिछलत आवन। तो हमन हा खेत खार ला पार करके जावत हन। ए दे, एकदम शांत माहौल हे एती। एक आठ। तो संगवारी हो, ए हरे हमर प्रकृति, जेन हा एकदम मस्त हेवे, देखे में ही बहुत अच्छा लगथे। ए का हरे मा? संगवारी हो, ए का के फूल हरे, तेला आप मन कमेंट करके बताहू। थोड़ा से, मतलब, मैं डाउट हव, तेकर कारण पूछत हव। एला बताहू आप मन कि ए का के फूल हरे करके। ए देख लव। तो संगवारी हो, आज हरे रथ यात्रा, तो आवव गाना गाथन। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा, तीसरा नजरें मिलाना, दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। तो संगवारी हो, अभी चलत हे रोपा, सब बनिहारिन मन अभी खेत में हावे। हाँ, अभी चलत हे आषाढ़ के महीना, तो आषाढ़ के महीना में ए साल पानी जल्दी आ गे, तो रोपा भी बहुत जल्दी चालू हो गे। तो अभी चलत हे रोपा लगई के दिन। तो हमन हा ममा घर पहुँचने ही वाला हवन। एक आध ठन अच्छा वाला वो। तो संगवारी हो, हमन फाइनली हमर मामा के घर आ गे हवन। एदे, अउ एदे लइका मन खेलत हे, मामा के जो बेटी बेटा हे ओमन खेलत हे दे। अउ हे इहाँ एकदम मस्त मस्त पेड़ हे, जाम पेड़ हे जेन हा अब्बड़ फरे हे। अउ हे नींबू के पेड़, नींबू भी बहुत फरे हेवे। अउ हेवे दरमी के पेड़। तो हमन हा आ गे हवन। अउ ए धाबे डबरी हे, जेन मा बड़े बड़े मछली ढीले हेवे। तो ए हरे हमर मामा के घर, एदे पीछे साइड के नजारा हरे। एदे देख सकथो, बहुत ही शांत वातावरण हे एती के। तो संगवारी हो, एदे लइका मन ह खेलत हे। आवव, आप मन ला जाम ला देखात हों। जाम बहुत ही ज्यादा फरे हे, ये देख सकथो, एकदम पके पके हे। ये दे। ये देखो, जाम कतना फरे हे, अउ नींबू भी हे। तो संगवारी हो, ए हरे मोर भतीजा, जेन ह नाने चन पेड़ के नीचे झुलना झूलत हे। दे झूलना के झूल, अरे धर रे। झुलना के झूल। या, अरे। बेंदरा। झुलना के झूल, कदम के फूल, बाबू जाही बड़े स्कूल। हाँ। बाबू जाही बड़े स्कूल। मैं का करों? मैं का करों? मैं का करों? मैं का करों? तोर बिना चैन नहीं आ। जल्दी गा। मैं का करों? मैं का करों बोल। मैं का करों? मैं का करों? तोर बिना चैन नहीं आवे। तो संगवारी हो, अब हमन हा ममा घर आए रहे हन, त पूजा पाठ हो गे। अब हमन घर जावत हन। अब बज गे शाम के 6, तो अब हमन हा जात हन एदमाऊ में। अउ मोर भतीजा आए रिसे, ओला भाई हा लेगिस हेबे। त जय जोहार कर दे माँ जाती बिराती के। जय जोहार, टाटा, बाय। बाय बाय। मया दया बनाए रखू, चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू। अउ हमर ये सफर हा आप मन ला कइसे लागिस हे तहू ला बताहू। तो संगवारी हो, इही कर में हा ये व्लॉग ला लास्ट करत हों।